दाल अलिफ दा, दाल अलिफ दा, जाल अलिफ जा, रे अलिफ रे, रा, रा, अड़े अलिफ रा, रा, जे अलिफ जा, जे अलिफ जा, हाँ, सीन अलिफ सा, सा, शीन अलिफ शा, स्वात अलिफ जा, ज्वात अलिफ जा, हाँ, आइन तोय अलिफ ता, जोय अलिफ जा, आइन अलिफ आ, गैन अलिफ गा, पे अलिफ फा, काफ अलिफ खा, काफ अलिफ खा, खा नहीं का, का, गाफ अलिफ घा, लाम